हाय फ्रेंड्स, तो फिर से मैं लेकर आई हूँ एक छत्तीसगढ़ी कॉमेडी वीडियो। वीडियो का शीर्षक है मैं जाहूँ मइके, और ये जिनके चैनल का है वीडियो, उनके चैनल का नाम है शंकर आनंद। वीडियो का ओरिजिनल लिंक मैं मेंशन करती हूँ डिस्क्रिप्शन में, आप चाहे तो वहाँ से देख सकते हैं। तो चलिए वीडियो स्टार्ट करते हैं, देखते हैं। वैसे इनका कॉमेडी वीडियो मैं पहली बार शायद शेयर कर रही हूँ। वीडियो शेयर नहीं किया मैंने, शॉर्ट्स बहुत सारे शेयर किए हैं। इनकी भी कॉमेडी अच्छी होती है। हस्बैंड वाइफ का ही है और कोई तो नहीं है वीडियो में, सिर्फ हस्बैंड वाइफ का रहता है। चलिए वीडियो स्टार्ट करते हैं। चलिए देखिए आप भी हम। अब यकीन होइस? होइस हावय ना जी, वो दिन मोर पीठ ऊपर गिर रहिस हे, सब भरोसा हो गए हे। खरीद लेना है, लेकिन मोर जगह एको रुपया नहीं है जी, पैसा कौड़ी मैं धरे। अब अतका दिन ले जात हे तो हेलमेट नहीं लागत हे, आज तोला हेलमेट लागही। वो दिन तो तोर भाई हे लेगिस हे ना मूंगफली। बर के मैं सब ला लेगे रहे जी। हाँ जी, आज खाना में का बनाहा? आज एहर मोला कैसे पूछत हे, का बनावा कके? अतका जिंदगी भर सोचत रहिबे का, कछु बताबे भी? का करबे, उसने बाई मिले हे त सोचे बर लागथे। भैया तो सोच विचार ला बंद कर अउ का बनाहा तेला जल्दी बता। का काम हे तेला बताबे? नहीं जी, आज तोर मन के खाबो कहत हन। लेकिन मोला तो यकीन नहीं होते जी, मोला ऐसे लागत जैसे मैं सपना देखत हूँ। अब यकीन होइस? होइस हे। हाँ तो जल्दी से बता का बनाहा तेला। फूल गोभी कोफ्ता, जिमी कांदा के फोटका। कतको सुंदर धोए रही कपड़ा मन ला, गंदा करके ठीक कर दिए, अच्छा नहीं जाना कपड़ा सब जगह। दे जी तोर कपड़ा उन्हा ल धो दहा। हाँ। पक्का एकर कुछ प्लान हे कहूँ कस लागत हे। दे ना धो दहा, जल्दी दे जूता अउ कपड़ा मन ला। नहीं लागे कहा था तो मैं काम करता आजकल। तोला मोर हाथ ऊपर भरोसा नहीं है का? हावय ना जी, वो दिन मोर पीठ ऊपर गिर रहिस हे, सब भरोसा हो गए हे। हाँ तो जल्दी से दे चल। ले जा जम्मो ल काट डर। अरे भैया चल, जो होही ते देखा जाही। दे, जमेल गंधरा के रखे रहे। आज हेर मोर जगह कछु लेवाए के प्लान वा तो नहीं बनाते। जम्मो काम ल मोर कहे बिगर तुरंत तुरंत कर देथे। काय मने मन में गोठियात हस जी? कुछु नहीं जी। मैं हा सोचत रहे कि तोला कछु चीज लेना है, लेकिन मोर जगह एको रुपया नहीं है जी, पैसा कौड़ी मैं धरेच नहीं है। नहीं जी, मोर जगह तो सब चीज है जी, मैं का करिहा? त का बात है, तेला बता ना भाई, मैं डरात हूँ, कतका बेर हो गे ना। ओ मैं हा दई घर जहाँ कहिके कहत रहे जी। यार तो खुशी के बात है, मैं सोझे से डरात रहे। कछु कहेस का जी? नहीं, नहीं। दई घर जाना रही तो गारी देबे, तेहू तक ला गम नहीं पाए। ले ना तो जा, कपड़ा उन्हा ल पैक कर डार जी, जल्दी जाबे त छोड़ दहा तोला। हाँ हो, ले मैं कपड़ा उन्हा ल जोरा रहा है। बेचारा टेंशन में आ गया। लेकिन एहर दई घर जाथे त मोरेच खर्चा करवाथे। मोर जब पैसा मांगही अलगे, उहाँ बर कछु कहीं लेवाथे अलगे। भाई गेला मना करिहा मैं हर। हाँ जी। हाँ? अब दई घर जहाँ तो कहत हस, लेकिन मोर जगह तो हेलमेट नहीं है जी। अब अतका दिन ले जात हे तो हेलमेट नहीं लागत हे, आज तोला हेलमेट लागही। सरकार ह नवा नियम बनाइसे ना जी। हाँ, ठीक है, तो भाई के बड़े भैया के मांग के लात मैं हूँ। दादा रे, दई घर जाना रथे ना, त तोर जा कहाँ कहाँ नवा नवा उपाय निकलत रथे। अब लाहा कथा तभो तोर नहीं मानना आथे, भाई के चलते रास्ता में लेबे। ये इसने झिन करना जी, नंगतेच के काबर डरवाए करथस मोला। जा, जा, मांग के ले आन दे, जा। हाँ, तो मैं जात हूँ, चुपचाप तोर मुंह में चिलगम में बोज के रखे रही। काबर करवाही भैया? चल, ओई चंगा जात जात दीदी मन घर बर घलो मूंगफली जोर देत हँव। हाँ जी। हैं? सुन तो। का हो गे? अब मूंगफली कतेक बाँचे हे जी? मूंगफली तो नहीं बाँचे। त काली तो देखे जी, कतका कन रहिस हे। त मैं नहीं लेगा था जी, ये दे। का होगे जी? छाती धक ले करिस हे जी। वो दिन तो तोर भाई ह लेगिस हे ना मूंगफली। हाँ, तो मोर से तो नी लेगे, हाँ जी। तो घर बर तो थोर थार छोड़े होबे ना। अउ हमन का करबो घर में, हमन आन साल अउ नी पा जाबो। चल ना जल्दी कर जी। चल, चल, तेला लगाए अउ। अब ताला ल तैं बढ़िया लगा देबे। ताला तो हरे तभी बढ़िया लगाथन। त हरे दारी के चोरी तो घलो होथे जी। तो कब चोरी होय हे? ओ दारी के उसने आए हन, त चौर ह आधाच किलो बाँचे रहिस हे, अउ पताल ह तो सफा सिरा गे रहिस हे। तो पताल ह मुसवा नी खा दे रहिस होही जी, अब घर में नहीं रहो, नी खाही। त फ्रिज भीतरी के खा देही जी मुसवा ह जी। तो तैं कोई ले गारी थोड़ी दे रही। त गारी ल तैं कैसे पूछत हस? काबर के मैं सब ल लेगे रहे जी। मैं गिन गिन के खोल में गारी दे रहे जी। हम का जानबो, हमन उहाँ 15-20 दिन रुकबो कहिके हम सब ल धर ले रहे। त अच्छा तो बनी, मैं गाँव में किंदर किंदर के खोलिन खोल गारी दे रहे। चल भाई के चल। हाँ जी। दे बैग ला, कछु कहीं धरे हंव ते मोला छोड़ देथंव, फिर गारी देबे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन के बहुत बहुत धन्यवाद कि आप मन हमन के वीडियो देखथा, अतने पसंद करथा। त संगवारी हो, अगर हमर वीडियो आप मन ला पसंद आए होही, त वीडियो ला लाइक कर दहा, शेयर कर दहा, अउ चैनल ला सब्सक्राइब कर दहा संगवारी हो। हाँ, अउ हमर वीडियो अगर आप मन ला, मतलब, कैसे लागत होही, तेला जरूर बताहा संगवारी हो कमेंट करके। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। बच्चा भी देखो क्या ध्यान से देख रहा है। जय जोहार, जय छत्तीसगढ़।